Assalamu alaikum, dear students. As you know that we are discussing importance of English language in our daily lives. Now today I have decided to tell you that why students are reluctant to learn English. What are the issues? What are the problems that students face during the learning of English? Now, it's the main thing. It's a very important thing to understand. छो त काफ़ी जेके शागिर्द आहिनि उहे अंग्रेज़ी सिखण बि चाहिनि था, उन्हनि जी दिलचस्पी बि हूंदी आहे, they are taking interest, but they do not find a suitable way, they do not find a proper channel to understand or learn English. So what are the reasons? Now I tell my students that there are different reasons. First of all, lack of knowledge, that students do not possess sufficient knowledge, therefore they are confused, they feel confusion. Now when they feel confusion, as I have written on the board earlier, तो जॾहिं स्टूडेंट्स हिकिड़ी कंफ्यूजन ज़हन में फील कनि था अंग्रेजी सिखण बाबति या अंग्रेजी सिखण दौरान, त हिकिड़ो उलझन, हिकिड़ो मुंझारो हुन जे ज़हन में अचे थो त भई अंग्रेजी आख़िरकार किथे सिखिजे, कीअं सिखिजे या कीअं ॻाल्हाइजे। पोइ वरी त हाणे जॾहिं उहा कंफ्यूजन अचे थी, उहा उलझन अचे थी, त उहा इट गिव्स बर्थ टू हेजिटेशन। त हाणे उहा उलझन जेका आहे सा छा पैदा करे थी, हिकिड़ी रुकावट पैदा करे थी उन्हनि ॿारनि में, हिकिड़ी उन्हनि खे हेजिटेंट थी था वञनि, हेजिटेशन फील कनि था। त हाणे इनखे कीअं उनखे रुकावट खे अबूर कजे। जॾहिं हेजिटेंट थियनि था त पोइ उहे नर्वस थी वञनि था, घबराइजी वञनि था, ऐं पोइ नतीजे में छा थी वञे थो त उहे इन ॻाल्हि तां हथ ई खणी था वञनि, दे गिव अप टू लर्न इंग्लिश। त हाणे इहे जेके टे स्टेजिस आहिनि, कंफ्यूजन, हेजिटेशन ऐं नर्वसनेस, इन जो हल छा आहे? हाउ टू ओवरकम दीज थ्री problems of students, generally faced by students, I mean to say. Now these can be removed, these problems can be resolved through knowledge. Now knowledge has two steps: knowledge of grammar and knowledge of words, new words. Okay, students must learn grammar, basics of English grammar, and then they should learn use of words, new words. They should learn words, they should learn the meaning of those words, and then they should learn the usage of those words. Now when that comes, these all hurdles, these all problems will be removed from their path, will be removed from their way, ऐं हाणे हू इंग्लिश जेके आहिनि सिखण में हिकिड़ो इंट्रस्ट वठणु शुरू कंदा ऐं दिलचस्पी वठणु शुरू कंदा। Now if I start from basics of English grammar, त सभ खां पहिरियां त English letters अची था वञनि। The English is made up of different letters, as we all know, 26 letters of English starting from A to Z. Now when these letters are combined, we form word, as I have written on the board, that what is word? A group of letters combined together to give some meaning is called word. It is very important to understand that word means that there are two things to understand: group of letters, number one, and secondly, they are combined and give some meaning. कि एक तो लफ्ज़न जो मेड़ हुजे, माना ऐं लफ्ज़ हिकु बि हुजे त उन जी का मीनिंग लेटर्स जो मेड़ हुजे, ऐं जेकॾहिं लेटर हिकु बि हुजे त उन जी का मीनिंग ज़रूरी आहे। माना विदाउट मीनिंग देयर इज़ नो वर्ड। त ही जीअं मिसाल तौर ते मां एग्ज़ाम्पल्स कुझु लिखिया हुया, मुख़्तलिफ़ जेके आहिनि, सो जीअं हाउस आहे, होम आहे, जस्टिस आहे, तव्हांखे कुझु वर्ड्स नज़र ईंदा हूंदा, ओल्ड आहे, न्यू आहे, अहिड़े क़िस्म जा। त इहे वर्ड जॾहिं ॿार सिखंदो त हुनखे पोइ these words will be combined to form a sentence, त पोइ हुन मां हिकिड़ो जुमिलो ठहंदो। I have written the definition of sentence, that a group of words which give some meaning is called sentence.
त लफ़्ज़नि जो मेल जेको का माना ॾे त उनखे जुमिलो चइजे थो। त वर्ड पोइ सेंटेंसिस, उन्हनि सेंटेंसिस खे असां वरी पोइ जॾहिं हिकिड़ो को ॾियूं था त उन्हनि खे असां टेंसिस में यूज़ कयूं था, इन डिफरेंट टेंसिस, फॉर एग्जांपल इन प्रेज़ेंट टेंस, इन पास्ट टेंस, इन फ्यूचर टेंस। त मुख़्तलिफ़ टेंसिस में असां उन्हनि खे यूज़ कयूं था त पोइ असांखे उन्हनि खे सम्झण में सवलाई थिए थी। त इहे टे हिकिड़ियूं स्टेजिस आहिनि जेके मां तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो। त नंबर 1 पार्ट्स ऑफ स्पीच, जेके वर्ड्स ते मुश्तमिल आहिनि, असां उहे पार्ट्स ऑफ स्पीच सिखूं था। देयर आर 8 parts of speech: noun, pronoun, adjective, verb, adverb, conjunction, preposition and interjection. There are 8 parts of speech. Articles is also considered a part of speech, and because it has its own importance, तो त उनखे बि असां जेको आहे इन में पार्ट्स ऑफ स्पीच में ॻणे सघूं था। ठीकु आहे। हाणे इन्हनि पार्ट्स ऑफ स्पीच खे वरी असां कंबाइन करे उन्हनि वर्ड्स मां असां छा ठाहींदा आहियूं, सेंटेंसिस ठाहींदा आहियूं। त माना हर ॿार खे पहिरियां त पार्ट्स ऑफ स्पीच अचणु खपनि, त हुननि जी काफ़ी उन्हनि खे नॉलेज मिली वेंदी पार्ट्स ऑफ स्पीच जे ज़रिए, थ्रू पार्ट्स ऑफ स्पीच। ऐं जॾहिं उहे वरी कंबाइन करे उहे सेंटेंसिस ठाहींदा, उन्हनि मां जुमिला ठहणु लॻंदा। वरी उन्हनि जुमिलनि खे असां जेको थर्ड स्टेप आहे त असां टेंसिस में यूज़ कंदासीं, त असांखे ख़बर पइजी वेंदी त भाई हिकिड़ो स्ट्रक्चर जुमिलनि जो कीअं ठहे थो, या हिकिड़ो टेंसिस में असां उन्हनि खे कीअं रखी सघूं था। ठीकु आहे। अच्छा, उनखां पोइ अॼु जेको आहिनि सो मां कुझु डिफरेंसिस बि स्टूडेंट्स खे, का इंट्रस्टिंग डिफरेंसिस आहिनि जेके मां उन्हनि खे सम्झाइण लाइ लिखिया हुआ। कि देयर आर 3 words: सी, लुक एंड वॉच। All 3 have same meaning. ॾिसण माना। Now see means के to see in general way. आम तरह सां जीअं असां ॾिसूं था, किथे मां क्लास में जी ॾिसां पियो, बाज़ार में तव्हां हलंदे घुमंदे ॾिसो था, माण्हू ॾिसो था, शयूं ॾिसो था, दुकान ॾिसो था, इहो जेको आम असां ॾिसूं था इनखे असां छा चवंदा आहियूं, सी। आई फॉर एग्जाम्पल आई एम सीइंग माई स्टूडेंट्स। मां पंहिंजे शागिर्दनि खे ॾिसी रहियो आहियां। आई एम सीइंग क्लासरूम, मां क्लासरूम खे ॾिसी रहियो आहियां। ठीकु आहे। अहिड़े क़िस्म सां तव्हां जेका बि शइ जनरली ॾिसंदो त हुनखे सी तव्हां चवंदो। नाउ लुक, लुक मीन्स के मां तव्हांखे ॾिसां पियो। हाणे मां कंहिं हिकु शागिर्द खे ॾिसां पियो, सभिनी खे ॾिसंदे ॾिसंदे जनरली वरी मां हिकु शागिर्द जेको फोकस मां कयां थो, जीअं मूं लिखियो बि आहे, जेको फोकस करे असां कंहिं शइ खे ॾिसंदा आहियूं, जंहिंखे असां सिंधीअ में निहारण बि चवंदा आहियूं, निहारींदा आहियूं, त उनखे असां छा चवंदासीं, लुक चवंदासीं। आई एम लुकिंग, नाउ आई एम लुकिंग एट दिस चेयर। हाणे मां हिन कुर्सी खे ॾिसां पियो फॉर एग्जाम्पल। त अहिड़ी तरह सां तव्हां मुख़्तलिफ़ शयुनि खे जॾहिं फोकस करे, आई एम लुकिंग एट दिस फैन नाउ, त फैन खे मां ॾिसां पियो। अहिड़ी तरह सां जंहिं शइ खे असां निहारे या हिकिड़ो फोकस करे ॾिसंदासीं त उनखे असां लुक कंदासीं। वॉच, नाउ थर्ड वन इज़ वॉच। वॉच माना असां जंहिं शइ खे हरकत में ॾिसंदासीं, मूवमेंट में ॾिसंदासीं, को माण्हू हले थो, ट्रेन हले थी, हवाई जहाज़ हले थो, टीवी लाइ जीअं आम तरह सां असां ॾिसण खे वॉच यूज़ कंदा आहियूं, त आई वॉच टीवी। हालांकि टीवी हिकु जॻह ते पहले हूंदी आहे, पर छाकाणि त हुन में पिक्चर्स जेके आहिनि सो मूवमेंट में हूंदियूं आहिनि, त उन करे असां हुनखे चवंदा आहियूं त आई वॉच टीवी। कॾहिं बि असां आई सी टीवी या आई लुक टीवी न चवंदासीं, ग़लति थी वेंदो। ठीकु आहे। उनखां पोइ हिकिड़ो ॿियो डिफरेंस ॾिसो, इंट्रस्टिंग डिफरेंस आहे सिंक ऐं ड्राउन जो। सिंक जी माना ॿुॾणु आहे, ड्राउन जी माना बि ॿुॾणु आहे। सिंक माना ॿुॾणु, पर नॉन लिविंग थिंग्स जो। जीअं कोई शिप ॿुॾे पियो त सिंक चवंदासीं। ठीकु आहे। को वुडन प्लैंक, को काठे तख़्तो ॿुॾे पियो त असां हुनखे सिंक चवंदासीं। पर ड्राउन लिविंग थिंग्स लाइ, का जेकॾहिं ज़िंदह शइ, का बि इंसान आहे, को जानवर आहे, को पखी आहे, एनी इंसेक्ट, एनी बर्ड, any animal, any person, if it goes down in the water, we use the word drown. So sink means ke for non-living things ॿुॾण, and drown bhi ॿुॾण, पर for it is used for living things. उनखां पोइ swim ऐं float हिकिड़ो ॿियो डिफरेंस आहे जेको मां सोचियो त तव्हां सां थोरो शेयर कयां। swim बि तरण आहे ऐं फ्लोट बि तरण आहे। हाणे स्विम जेको तरण आहे उहो माना जानदार शयुनि जो, जीअं माण्हू तरे पियो, का मेंह तरे पई, अहिड़ी का ॿी का शइ, पेंगुइन का तरे पियो, ॿी का शइ हले पई पाणी में, त इहो स्विम थींदो, जानदार शइ जे लाइ। पर जेका बेजान शइ हूंदी, जीअं काठे जो तख़्तो आहे, का
का बि शइ अहिड़े क़िस्म जी आहे, को कागज़ आहे त उहो जेकॾहिं तरंदो पाणी जे मथां, उन लाइ असां यूज़ कंदासीं फ्लोट। दीज़ आर वेरी इंटरेस्टिंग डिफरेंसिस। ऐं मां सिर्फ़ु इन करे तव्हां सां शेयर कयां पियो जीअं तव्हांजी थोरी हिकिड़ी इंग्लिश सां इहा ॻाल्हि सम्झ में अचे। इंग्लिश हिकिड़ी इंटरेस्टिंग सब्जेक्ट बि आहे जंहिंमें अगरि तव्हां काफ़ी वर्ड्स जो डिफरेंस बि सम्झी सघो था त असां यूज़ेज में हुनखे असांखे वॾी सवलाई थींदी आहे। अच्छा, उन खां पोइ हेठि हिकिड़ो मां लिखियो आहे रिमेंबर एंड मेमोराइज़। त रिमेंबर बि यादि करणु आहे, मेमोराइज़ बि यादि करणु आहे। पर रिमेंबर माना का पुराणी शइ, माना कुझु टाइम अॻु वारी शइ, पोइ उहा कलाक आहे, 5 कलाक आहे, 2 कलाक आहे, कल्ह वारी आहे। जीअं असां चऊं भई त छा तोखे यादि आहे त असां सुबुह छा खाधो? डू यू रिमेंबर दैट व्हाट वी हैड टेकन इन द ब्रेकफास्ट टुडे? मिसाल आहे उते रिमेंबर यूज़ कंदासीं। ठीकु आहे, जेका का पुराणी ॻाल्हि आहे, यादि करणी आहे असांखे, त उते रिमेंबर यूज़ कंदासीं। पर जेकॾहिं हाणे मां तव्हांखे कुझु चवां थो त यादि कयो, त मां चवंदुमि प्लीज़ मेमोराइज़ दीज़ लाइन्स, दिस डेफिनेशन। त हाणे यादि कयो, सफ़ा माना हाणे करंट में का शइ तव्हांखे यादि करणी आहे एट प्रेज़ेंट, उन में तव्हांखे छा उहो बि यादि करणी आहे, पर उते असां रिमेंबर न कंदासीं, असां चवंदासीं मेमोराइज़ कयो इहा शइ, यादि कयो। इहे थोरा नंढा नंढा डिफरेंसिस हुया जेके मां तव्हांखे कुझु शेयर कया आहिनि। अच्छा, इंशाअल्लाह ताला सुभाणे असां जेको आहे सो बेसिक्स ऑफ जेको आहे सो ग्रामर में पार्ट्स ऑफ स्पीच खे वी विल डिस्कस फ्रॉम नाउन। त भाई पार्ट्स ऑफ स्पीच में पहिरियों नाउन आहे, नाउन छा आहे, उन जा काइंड्स छा आहिनि विथ एग्ज़ाम्पल्स, असां इंशाअल्लाह ताला बोर्ड ते लिखी तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि कंदासीं। थैंक यू।